जी, अस्सलाम वालेकुम, आदाब, नमस्कार। के ज्ञान है दोस्तों आपका? आप ठीक सो? मैं सूं थारा अपणा राव फरमान ठाकर। आजकल तबीयत थोड़ी सी नासाज रहवै है, थोड़ा सा ब्लड प्रेशर का भी मसला शुरू है और अपणा शुगर का भी भाई, और बुखार भी रहवै है। उम्मीद करूँ हूँ आप दुआ फरमाओगे, अल्लाह शफा देण आली ज़ात सै। आज काफ़ी दिन हो गए थारे गेल लाइव नहीं आया था मैं। मैं सोचा चलो आज थारे गेल लाइव आके बात कर लूँ, थारे से दुआ करवाऊँ। अर मैंने तो बेड़ा ठाए राख्या है अपणी ज़िंदगी में अपणा माँ बोली की खिदमत का। तो जब तक मैं जीऊँगा माँ बोली की खिदमत करदा रहूँगा। आज मैं थमने नई रचना अपणी सुनाऊँगा और वो मन्ने अपणे व्यूअर्स वास्ते जो है लिखी है, अपणे भाइयां वास्ते लिखी है, अपणे चाहण आळ्यां वास्ते लिखी है। बल्कि मेरे हिरदा में से आवाज़ आई कि यार, जो भाई हैं, प्यार करें, चाहत करें, उनके वास्ते भी कुछ लिख्या जावे। तो मुलाहज़ा हो, एक छोटा सा कता है। मैं टोंदा फिरूं सूं, कड़ै सै मेरा दिल। मैं टोंदा फिरूं सूं, कड़ै सै मेरा दिल। वा कहंदा फिरै सै, अड़ै सै तेरा दिल। या कह कह तिजारत मोहब्बत में कर गया, तेरा दिल मेरा दिल, मेरा दिल तेरा दिल, तेरा दिल मेरा दिल, मेरा दिल तेरा दिल। और एक दोस्तों, जो रचना है वो है अपणा माँ के नाम के। भाइयो, जिनके घर से माँ बिक जै सै, जिनके घर से माँ बिक जै सै, रहमत आली छां बिक जै सै। अब तरन्नुम में थोड़ा सा। जिनके घर से माँ बिक जै सै, रहमत आली छां बिक जै सै। पूत जो मांगे जान कदे भी, पूत कदे भी जान जो मांगे, पूत कदे भी जान जो मांगे, माँ के मुंह से ना बिक जै सै, रहमत आली छां बिक जै सै। और भाइयो, के जद लग माँ जी हाँ ना बोले, रब कानी से हाँ बिक जै सै। तेरे आगे रो ल्यूं था माँ, इब तो हांझो आ बिक जै सै। भिणकै कान, उरै आ ठाकर। भिणकै कान, उरै आ ठाकर। रुक्का दे कै माँ बिगजै सै, रहमत आळे छां बिगजै सै। दोस्तों, बीमारी की वजह से वो सुर, वो तरन्नुम नहीं बन पा रहा, पर इसे तरह कबूल करो कि जिनके घर में माँ बिगजै सै, जिनके घर से माँ बिगजै सै, रहमत आळी छां बिगजै सै। पूत कदे भी जान जो मांगें, पूत कदे भी जान जो मांगें, माँ के मुंह से ना बिगजै सै, रहमत आळी छां बिगजै सै। जद लग माँ जी हाँ ना बोलै, रब कानी से हाँ बिगजै सै, रहमत आळी छां बिगजै सै। तेरे आगे रो लूं था माँ, तेरे आगे रो लूं था माँ, इब तो आंझू आ बिगजै सै। अर भिणकै कान उरै आ ठाकर, भिणकै कान उरै आ ठाकर, रुक्का दे कै माँ बिगजै सै। जिनके घर से माँ बिगजै सै, रहमत आळी छां बिगजै सै। तो दोस्तों, दुआयां में याद राखियो। बहरहाल, माँ बोली नै बढ़ावा देंदे रहो सारे भाई मिलजुल के। बहुत शुक्रिया, बहुत नवाजिश। थारा अपना राव फरमान ठाकुर, नोन एज मिस्टर राव फानी ठाकुर।